बात सुनव जी, मोर बात सुनव जी, घर ले बाहिर झन निकलव। हरिराम साहू और ये राकेश साहू और धनुष साहू हमारे छत्तीसगढ़ के सीजी जस गीत कलाकार और लेखक। तो राकेश जी, आप मन ह ये गीत ला कतेक दिन से गावत हव अउ आप मन ह एला कतेक दिन से लिखत हव? ये मोला करीब करीब बचपना से इसे शौक रिहिस हे, तो मोला करीब करीब 15 साल हो जाथे गीत ला लिखत अउ गात बजात अपन संग में, टोली संग में। अच्छा, अउ कोई ऐसे बड़े कंपनी में गीत वीत गाए हव आप मन ह? हाँ, गाए हंव ना, वैसे एवीएम स्टूडियो से, स्वरांजलि स्टूडियो से मोर तीन चार एल्बम निकले हे, जेमे माता रानी के जस गीत आप मन ला मोर राकेश साहू के नाम से यूट्यूब चैनल हे, जेमे सुने ला मिलही आप मन ला। हाँ, त माता के पहली सेवा आप मन कौन से सन में निकाले हव? ये करीब 2017 में मोर सबसे पहली एल्बम निकलिस, दाई मोर दुर्गा दाई, जो सबके मया दुलार बहुत अधिक पाए हंव मैं। हाँ, त साहू जी, आप मन दोनों कोई आगे भविष्य में अउ का करना चाहत हव? संगीते में कि अउ अदर कुछ काम हे? ये तो हमर मन के पार्ट टाइम जॉब हरे ये ह, जेला माता रानी के सेवा में हमन गुजर बसर ऐसे तो नहीं कर सकन कि गीत के माध्यम से ही गुजर बसर हो जाए। तो हमर एक अउ काम हे, पर्सनली मैं पेंटर हरहूँ, एक राइटर पेंटर। एकर अलावा मोला समय मिल जाथे तो माता रानी के गीत लिखथों भी अउ गाथों भी। अच्छा, दूसरों के लिए भी आप मन गीत लिखथव? जी जी, बिल्कुल। दूसरा जेन भी माता रानी के प्रसाद स्वरूप मांग लेथे, ओला मैं बिल्कुल देथों। अउ ऐसे बहुत से कलाकार हे जोन मोला, मतलब, मोर गीत ला गाए हे, जो मैं लिखे हुए हूँ छोटे छोटे माता के भजन, ये सब हे। अच्छा, तो अभी आप मन के कोई नवा एल्बम? हाँ, मोर अभी एक नवा एल्बम अभी हाल ही में रिलीज हो रहिस हे 2020 में, जो कि जगतारण मैया के नाम से निकले रहिस हे। अच्छा, ओकर दो कड़ी आप मन हमन ला सुना सकथव? बिल्कुल बिल्कुल। ये जे जगतारण मैया जो निकलिस एल्बम, हाँ, हाँ। मतलब बहुत से मया दुलार मिलिस। अच्छा। ओकर एक छोटे से मैं आप मन ला गीत गा के जरूर बताहूँ। जी जी। जगतारण मैया वो, बिपत हरे बर जुग जुग मा तैं ले अवतार ना। ले अवतारे, ले अवतारे, ले अवतार वो, दाई ले अवतार ना। ये मोर 2020 के एल्बम अभी हाल ही में निकले रहिस हे, जेमे बहुत से मोला मया दुलार मिलिस। बहुत सुंदर। संदेश हो हमारे भाई मन बर, त आप मन दे सकथव। बिल्कुल, ये कोरोना काल में एक संदेश देना चाहूँ। अभी ये कोरोना काल के चलते हुए मैं एक दो लाइन के गीत लिखे हूँ, जेला आप मन के बीच में सुनाना चाहूँ। मोर बात सुनव जी, मोर बात सुनव जी, घर ले बाहिर झन निकलव, महामारी भारी सुन बहुत सुंदर, बहुत सुंदर। मोर बात सुनव जी, मोर बात सुनव गा। मास्क लगावव, सैनिटाइजर, थोरकिन दुरिहा बैठव। हमर बबा के कहना मानव, झन तुमन गा अइठव। मोर बात सुनव जी, मोर बात सुनव गा। ये कोरोना काल के चलते हुए दो लाइन मैं लिखे हूँ। बहुत सुंदर साहू जी, बहुत सुंदर। हाँ साहू जी, आप मन से मिलके हमन ला बहुत अच्छा लगिस। और आने वाले कार्यक्रम में अउ हम आप मन के सहयोग चाहिए। और मोर एक चैनल हे अपन खुद के, जेमा आप मन ये सब छोटे छोटे वीडियो जो जस गीत हे, ओला आप मन सुन सकथव। राकेश साहू के नाम से यूट्यूब में सर्च करहू तो बिल्कुल आही। साहू जी, जय जोहार, जय राम। अगले वीडियो में फिर आपसे मन से मुलाकात होही। जब के लिए।